हेलो दोस्तों, खेसारी भैया के एक गाना आई रहल ह जोन एल्बम के नाम रहे कि आम भइल छोट। जी हाँ, उसमें नीलम गिरी काम कर रही है मॉडल में। आप लोग को हम बताएंगे कि नीलम गिरी के आम कैसे छोट भइल बा। आप लोग बने रहे वीडियो में। लेकिन एक अंकुश राज के गाना अभी अभी आइल बा जोन एल्बम के नाम बा हाय रे संवरिया। ओकरा में भी नीलम गिरी काम कर रहल बाड़ी। इ दोनों में गाने में कितना अंतर बा इस वीडियो में रउआ सबके देखे के मिली, सुने के मिली। सब चीज रउआ के हम बताई। बने रहिए वीडियो के साथ में हमार। लेकिन वीडियो में आगे बढ़े से पहले नमस्कार प्रणाम स्वीकार करिए। हम धर्मेंद्र गुप्ता, आप लोग देख रहल बानी मनमौजी एक्सप्रेस। सबसे पहले बात करब हम खेसारी भैया के बारे में, जो कि खेसारी भैया के गाना का एल्बम के नाम रहला कि जो कि आम भइल छोट। यही पे हम बात करब जो कि नीलम गिरी एकरा में काम करत तड़ी। गाना के ऐसे ही बोल रहला कि खेसारी भैया कहतन कि कौन मरले बा चोट तोहर आम अभी छोट भइल बा। जी हाँ, जो कि पहले तो आम नींबू खरबूजा हो जात रहे, इतना बड़का बड़का हो जात रहे, नींबू से खरबूजा, खरबूजा से तरबूजा, पता नहीं का से का होकत रहे। लेकिन खेसारी भी अब की बार लेके आइल बड़ा कि जो कि ओकर एल्बम का नाम है कि कोई मार देता ढेला अमवा पर तो अमवा उनकर छोट हो जाता। चलिए हम ये मुद्दे पर हम बात करे खातिर आइल बानी। लेकिन एक चीज आप लोग को बतावल चाहता नहीं कि आम पर ढेला मरला से आम का छोट हो जाई ना न होई। लेकिन नीलम गिरी के यही देखी जाए, इहे अमवा के बात हो रहल बा। कोना एंगल से लागता कि अमवा ई छोट बाटे। मान चलिए एकरा में छोट दिखाई भी देत होखी, तो एकर हम बात कर छोड़ देतानी। आवतानी हमने जो कि अंकुश राय के गाना जोन एल्बम के नाम बा कि हाय रे संवरिया। एकरा में भी नीलम गिरी काम करल भी अभी से हाय रे संवरिया जो कि के अंकुश राय जी का गाना ही अभी अभी आइल बा, जो कि आजू आइल हा। जो हम वीडियो को शूट करतने मात्र 4 घंटा हो रहल बा उनकर गाना के अइला। तब रोज से बतावल चाहता नहीं कि अंकुश राय जी के गाने में अभी भी नीलम गिरी ही काम कर रहल बाड़े। तो हम एक चीज रोज से कम दिखा देवल चाहता नहीं। खेसारी लाल यादव जी के गाने में नीलम गिरी पर कोई आम मारता ढेलवा पर तो आमो उनकर छोट हो जाता। तो ई के अंकुश राय जी के गानवा में हई नीलम गिरी के आमवा के तनी देखी जाता कोना एंगल से ई छोट लागता। कौना एंगल से छोट लागता। रोज सबके लागत हो कि ई अमवा के ना हऊ सब अमवा के बात होकता। कौनो अमवा के बात नहीं के होकत। इहे दोनों अमवा के बात होकता जो नीलम गिरी लेके घूम रहल बाड़ी। आप लोग हम बतावल चाहत नहीं खेसारी लाल यादव जी का गाना बहुत ही वायरल होकता। बहुत ही तेजी से तबाही तहलका हर चीज मचावत हुए। जो कि पहले जो खेसारी लाल यादव जी के प्यार आशीर्वाद मिलत रहे ना गाना पर, वही प्यार आशीर्वाद मिल रहा बा आम भइल छोट। ये एल्बम बहुत ही लोगों ने प्यार भी दे रहा है, आशीर्वाद भी दे रहा है, लोग इसको प्यार देख भी रहा है। और खेसारी लाल यादव जी का गाना बहुत ही अच्छा रिस्पॉन्स भी दे रहा है। हम बतावल चाहतनी वीडियो में कि नीलम गिरी के आम खेसारी लाल यादव जी जब गा रहल बड़े तो कोई ढेला मारत तो छोट हो जाता। इहे अमवा जो नीलम गिरी के बा, इहे अमवा जो रोज सबके देखा तनी इहे अमवा बउए जो कि दोनों के दोनों ई जो अंकुश राय के गानवा में जातनी तो ये अमवा का जानी कैसे बड़ हो जाता है। इहे अमवा के बात होगा तार वो सब भले तकलीफ लागत हो कि दुख लागत हो कि ऐसे ऐसे काहे बात कर रहल बड़े। तो वो सब बता देवल चाहतनी कोनो कुछ नहीं, ये नीलम गिरी के अमवा के बात होकता। इहे अमवा हुए कि जो कि अंकुश राय के वीडियोया में बड़े बड़े हो जाता है। आ कोना एंगल से इन लोग के छोट लागता। एहू खेसारियो भैया के गानवा में देखी ना कि छोट लागता अमवा, इहो बड़े बा। लेकिन कोई ढेला का कैसे मार देते हुए तो ये अमवा छोट हो जाता टे। तो रोज अगर बतावे खातिर यही आई रहनी कि खेसारी लाल यादव जी के आम भइल छोट बहुत ही प्यार आशीर्वाद लोग दे रहल बा। और जो अंकुश राय जी के गाना अभी आइल हाय रे संवरिया, तो ये लोग भी इस गाने पर अपना प्यार आशीर्वाद बनाइए और अंकुश राय के गाने को बहुत सारा अपना प्यार दीजिए, आशीर्वाद दीजिए। जो कि अंकुश राय जी गाना भी बहुत ही बढ़िया है। आप लोग जानते हैं कि अंकुश राय जी का जो भी गाना आता है तो समझ लीजिए कि उनका गाने में ना कोई अश्लीलता होता है, ना कोई फुहड़ता होता है। मतलब एक सिंपल सा गाना उनका आता है। इनका गाना भी बहुत ही सुनने लायक होता है। कहीं भी इस गाने को आप लोग बजा के सुन सकते हैं अंकुश राय जी गाने का। बाकी सब भी सिंगर हैं जो आप लोग लेकर इन लोग आते रहते हैं कि आम नींबू खरबूजा हो गई, आम तो कोढेला मलक तो छोट हो गई। ये सब गाना रोज तक सुनने के मिली भोजपुरी इंडस्ट्री में। लेकिन इनकरा से गाना लाख गुना अच्छा बाटे जो कि इनकर अंकुश राय जी के खेसारी लाल यादव जी से भले इनका रिस्पॉन्स अच्छा मिलत होके, पब्लिक के प्यार मिलत होके, लेकिन इनकरा अमवा ओताहते को ओताहते बा। लेकिन बतावल जाता कि छोट हो गइल बा। लेकिन अंकुश राय जी के गाना में न अमवा के बारे में बात नहीं कइल जात। समझ गइनी जा। तो यही इतना फर्क बा कि ओकरा में ओताहते अमवा वाले के ओकरा छोट कहल जाता। इहे अमवा के अंकुश राय जी के वीडियो में उहे अमवा बा
लेकिन जस के तस दिखाई दे रहल बा। बस यही बतावे खातिर हो सके वीडियो में आई रहनी कि ये गाना के दोनों फर्क कितना बा। नीलम गिरी कौन खेसारी लाल यादव जी के वीडियोया में आम दिखा रहल बाड़ी, अनिल अहिया और इनकर अंकुश राजा की वीडियो में कौन सा आम दिखावत तनी। दोनों में फर्क आप लोग देख लो, कितनो फर्क नहीं है, कहूं फर्क नहीं है। जितना बड़ा ओकरा में बा उतना बड़ा एकरो में बा। तो मिला तनी कोई नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भोजपुरी समाज।